वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। चराचरेर माई वास करेवाळ चैतन्य शक्ती आदिमाया जगदंबा, गोरूरो गुरु सेवालाल महाराज, संत शिरोमणी रामरावजी बापू, वसंतरावजी नायक, लात मारन पाणी काढेवाळो नर व्याघ्र सुधाकररावजी नायक। अत बेटे जकोण सब बंजारा समाजेर मार संत मंडळी, माता पिता, शूरवीर सामत दादा, सेर आशीर्वाद लेताणी आजेर ए कार्यक्रमेन म सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की जय। रामरावजी बापू की जय। सती सामत दादा की जय। वाला साध महाराज की जय। बोलो रे भाई सब संतान की जय। आजो, आजो भाया पवराती। आजो भाया, भाया। ए सुखे दुखेरी प्यारे भाइयों, म ई कॅसेट काढेवाळो हरिभक्त पारायण रावसाहेबजी महाराज, मुक्काम पोस्ट राजेगाव, पिरुनाईक तांडा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड। मारो मोबाईल नंबर 7875298642। मार प्यारे भाइयों, ई 2013 माईरो चौथा भाग सामत दादार जीवन चरित्रे पर म सादर कररो छूं। ई भाग फार महत्वपूर्ण, मेहनत लेताणी ए बंजारा समाजेर उद्धारे सारू शूरवीर सामत दादा ए नामे पर हाई टाइटल म सादर कररो छूं। ई भाग सांभळताणी से बंजारा समाजेर उद्धार हे जाणू, आस अपेक्षा बाळगताणी मार कार्यक्रमेन सुरुवात करू छू। कार्यक्रमेन सुरुवात करेर प्रथमतः हरिभक्त पारायण बबन महाराज भगवानगड ये मार स्वागत करे और नंतर कार्यक्रमेन सुरुवात वे जाय। जय सेवालाल। नायकेरो तांडो रे भारी उजियारा। ओ नायक नसावी नायक रसियारा। मारे नायकेरो तांडो रे भारी उजियारा। मारे मेरे काका। ओ नायक नसावी नायक रसियारा। ए काका, कुणसे नायकेर तांडो? काई तांडो हेतो, काई नायकी हेती, काई कारभार हेतो। वो नायक कोनी हो, वो तांडेरो राजा रे, राजा। हेतो। मारे नायकेरो तांडो रे भारी उजियारा। वाह, वाह, वाह। नायक नसावी नायक रसियारा। ए नाच गाना खुशीमा होळी रमो। बोल, बोल, बोल। ए सुख दुखे माई सकन जमो। वाह भाई वाह। वो पगड़ी वालो। तेरा बसियारा। वाह, वाह, वाह। नायक नसावी नायक रसियारा। ए सुख दुखे माई सकन जमो। बोल भाई बोल। ए नाच गाना खुशीमा होळी रमो। वाह, वाह, वाह। वो पगड़ी वालो। तेरा बसियारा। नायक नसावी नायक रसियारा। काका, वो तांड काई हेते? हा, बोल। वो तांडेर माई एकोपा र। हा, वा। वो तांडेर माई जिवाळा र। शाबास। नायक बोलिये। हा, दळ हालिये। सारी तांडो सांभळे। शाबास, शाबास। आज हमार तांडेर माई गल्ली गल्लीर माई नायक छ। हा, हा। पगे पगे पर नायकेर संख्या वाढगी। वा, वा, वा। वो ना, हा। हम नायक के सकानी, वो नालायक किया, नालायक। के दिया। का? कि नायकेरो वर्तन आसो रे कोनी। हा। हा? नायकेरो वर्तन आसो रे को तो तांडेवाळ का कोनी सांभळ? सांभळ। पण नायकेर माई बेईमानी वाढगी, नायकेर माई बेईमानी। वाढगी। ए गणपत बापूरो हाल भारी। बोल, बोल। ए पत्नी स्वर्गवास वेगी वोरी। बोल भाई वाह। वो ननक्या से बालकेरी भारी दसियाना। नायक नसावी नायक रसियाना। ओ गणपत बापूरो हाल भारी। वाह भाई बोल रे। ए पत्नी स्वर्गवास वेगी वोरी। वो बालक्या से बालकेरी भारी दसियाना। नायक नसावी नायक रसियाना। असे पद्धतीती काका। हा। ओ तांडेर माई गणपत बापू र। हावर। गणपत बापू पर अचानक संकट आव। शाबास, शाबास। अचानक संकट आयेर बादेर माई, हा। काका काई हेगो? काई हेगो रे? पत्नी स्वर्गवास वेगी। हावा। अन पत्नी स्वर्गवास वेर बादेर माई महाराज, शाबास। एक बारकासो बालक, दूध पेवाळो बालक र, वा। और दूधेर समस्या निर्माण हेगी, दूधेर समस्या। हेगी। अब हाई समस्या मिटाये सारू, हा। गणपत बापू, हा। हाटेर माई जाताणी एक छेळी लियाये, छेळी। दूध देवाळ छेळी। वा, वा। अब दूध देवाळ छेळी लायेर बादेर माई, हा। काई हेगो? काई हेगो? ए दूधे सारू लीधो गणपत छेळी। लीधो रे। ए काज नाके गेरिया गलगे दळी। गलगे भगवान। तकदीरेरो गेर फसियाना। आहा। नायक नसावी नायक रसियाना। दूधे सारू। आणि ऊ चरती चरती शेळी, हा। होळीरो दन र, हा। गेरिया होळी रमरे ते, हा। नशार माई चूर वेरे ते, हा। कसेन शेळी वत चले जाणू काका, वटाय शेळी गेरिया। होळीम फेक दिनी। हम होळीम फेक दिनी। वा, वा। अब होळीम फेकेर बादेर माई काय हेगो काका? काय हेगो? से एक एक डळी करताणी गलगे। गलगे। अब डळी गलेर बादेर माई सांजन गणपत खेते माईती घर आयो। अब घर आयो जाताणी देख, हा। तो छेळी दिसायनी, छेळी। दिसायनी। छेळी दिसायनी आणि होळी कन ग्यो। हा। तो वत एक पकिया हत्तो। शाबास। दारूर माई मग्न। हा। ए गणपत्यो! हा। तार छेळी। हा। ई देख ओर डळी क लागो। शाबास। हम पक्या वोन भुंजन खागे, हम वोन खागे। हनु केसात गणपत बापूर दिले पर आभाळ पडगो जु हेगो। हा, हा। कळजो दनदन करे लगो, छाती मातो वतच कुटे लगो बापू। वा, वा। घर बारक्यासो छोरा, हा। दुधे सारू तरमळारो तो। वा, वा। पण हाऊ गणपत। शाबास। आणि वो पद्धतीती वो गेरिया जे हेते काका, हा। वो गेरिया वनून काई मालम है गणपतीरो दुःख। हा। वो नश्यार माई चूर हेते। शाबास। वनून जर विचारे भा तू का दारू पीची, हा। तो वो काई कच? हा। म टेन्शन कमी करे सारू दारू पीऊचू। वा, वा, वा। अरे तमारो टेन्शन कमी हेरोच, हा। पण दुसरेन तम टेन्शन देरेचो, दुसरेन टेन्शन देरेचो। आणि असे पद्धतीती छाती मातो गणपत कुटे लगो। हा। धारो धार रोये लागो। ए गणपत बापू रे, छाती मातो कुटे लागो, गणपत बापू रे। धारो धार रोये लागो, गणपत बापू रे। छाती मातो कुटे लागो, गणपत बापू रे। ए तुळशी नायक पूजा बापूना। ए काई रे गोबिया सोना रोये नाम। बोल, बोल, बोल। से केरो हकीकत। गणपत बापू रे। छाती मातो कुटे लागो, गणपत बापू रे। ए तुळशी नायक केरो बापूना। केरो भगवान। काई रे गोबिया सोना रोये नाम। से केरो हकीकत। गणपत बापू रे। छाती मातो कुटे लागो, गणपत बापू रे। आणि गणपत बापू वत ढावलो करन रोरो। हा। वतेन हमारो जगतगुरु संत श्रेष्ठ शूरवीर सामत दादा, शाबास। तांडेरो नायक, हा। आयो। आयेर बादेर माई गणपत बापू साम देखताणी, हा। चिंतार माई पडगो। शाबास। ए गणपत भिया। खरो दिख देगो। तोन काई हेगो? वा। तापर कुणसो संकट आयो? हा। अरे मारे तांडेरो मनक्या। हा। हानु रोणू। शाबास। आज तो होळीरो दन छ, हा। नाचे कुदेरो दन छ, हा। खुशीरो दन छ। शाबास। आणि तू का रोरोची बापू? वा, वा। नायक विचारे लगो। हा। अब सारी हकीकत के लागो। हा। हकीकत केर बादेर माई। हा। सामत दादा परेशान वेगो, परेशान। वा, वा। अरे अतरा मोठे भगवानेर तांडेर माई आसो वाईट प्रसंग घडगो। हा। सामत दादा विनंती करे लगो, विनंती करे लागो। ए माफ कर दादा वताने वाले ना। ए छेळी मोल लातानी दूधुरे को नाम। ए मानो कोनी बाते ना। गणपत बापू रे। छाती मातो कुटे लागो, गणपत बापू रे। ए माफ कर दादा वताने वाले नाम। छेळी मोल लातानी दूधुरे को नाम। मानो कोनी बाते ना। गणपत बापू रे। महाराज की। हा। गणपत बापू रे। काका, हा? गणपत बापून सामत दादा विनंती करे लगो। हा, बरं। अरे तार इज्जत छेनी एकलेर। हा। ई सामत दादार एकलेर इज्जत छेनी। हा, सारी तांडेर। ये नगरीर इज्जत छ। वा, वा। हा? हा। तार मान मळक माफी मांगू छु। वा, वा। म नाक घसू छु बापू। हा। तोन एक दुधेर छेळी म लान दे नाकूचू। हा। पण हमारो बोबाटो मत कर, बोबाटो। मत कर। पण गणपत बापू मानेन नकामो छेनी। शाबास, शाबास। चलेगो मधुकर नायकेर तांडेर माई। हा। दी नायक रे वेगवेगळे। वा, वा। एक सामत गादीवाळो, हा। वोन तळची नायक क, हा। अन ओवडी मधुकर राठोड, वा। वोरो तांडो अलग र। शाबास। पण ये सामत दादार तांडे माई, ये जाधव वडत्यारो गणपत बापूरो एकच तांडो र। वा, वा। सॉरी, एकच घर र। हा। आणि असे पद्धतीती न मानता ऊ मधुकर नायकेर तांडेम चलेगो, मधुकर नायकेर। चलेगो। आणि वोत जातानी काई केरो? हा। ए मधुकर राठोडेर तांडेम जान। बोल, बोल, बोल। मार पत्नी भुजन खागे केरो छ सेन। आजी रोवा दोरे दोरे ना। गणपत बापू रे। गणपत बापू रे। ए मधुकर राठोडेर तांडेम जान। हा भाई वा रे। मार पत्नी भुजन खागे केरो सेन। आजी रोवा दोरे दोरे ना। गणपत बापू रे। गणपत बापू रे। काकाओ, मधुकर नायकेर तांडेर माई जातानी गणपत काई के लगो? काई केरो रे? ए नायकड़ा, हा। ए तांडेवाळो। वा, वा। ओ सामत दादार तांडेवाळ लोक, हा। मार धर्म पत्नी भुजन खागे रे। बाप रे। हनु के बरोबर सारी लोक परेशानीती गणपती बापे साम देखे लग, चकित वेगे। हा। ई काई संकट आयो? वा, वा। वो काई राक्षसेर औलाद छ काई? हा। तार धर्मपत्नी भुजन खागे? बाप रे। हनु केर बादेर माई, हा। समजान केरोच। शाबास। आणि सारी तांडेवाळ रिसेम आवगे, रिसेम। आवगे। जन गणपत बापू के लागो, हा, काई? सब हकीकत के लागो। हा। अरे दुधे सारू म मार छेळी लाये तो। वा, वा। मार बालक रोए, मार बालकेर व्यवस्था करे सारू। हा। हा? अब मार बालकेन दूध परावती ती हाऊ छेळी। हा। पछ हाऊ मरगी म्हणजे वो छोरार याडी मरगी कोनी काई? हा, हा। हाऊ मार पत्नी वेगी कोनी काई? हा, हा। हनु केर बादेर माई रिसेम आवगे। हा। आणि चालो के लागो युद्ध करेन जावा, युद्ध। जायरो। ए रिस आवगी छ तांडेवाळेन। बोल, बोल। ए नायकेरो जान पुछावणेन। गोळे पारा वेगे सासरा रे। गोळे उपर वेगे। ए रिस आवगी छ तांडेवाळेन। वा, वा। ए नायकेरो जान पुछावणेन। बोल, बोल, बोल। गोळे उपर वेगे सवारे। गोळे उपर वेगे। ए वाटे पर बाई पोरी दिसाई। वा, वा। एक ओर माई देवी रे नाई। बोल, बोल, बोल। नायकेरे मने मा समाई रे। समाई रे, मारो रा। नायकेरे मने मा समाई रे, समाई रे, आए रा। असे तराती काका। हा। जान पुछा के लागो मधुकर ना, सामत दादार वा, वा। लोकुन। हा। हनु काई किदे? हा। अब चलेगे घोड़े पर सवार वेतानी। हा। तांडेवाळ से लार लार। हा। जायेर बादेर माई। हा। सामत दादार तांडेर आंगशिक चलेगे। कनेसी आवगे। कनेसी आवगे जो कोळे वाटे पर। हा। बाई पोरी पाणी आन आरी। वा, वा, वा। पाणी भरेन आरी। हा, वा। अब वोर माई एक सुंदर कोमल नामेर छोरी। छोरी रा। साक्षात देवीरो रूप। शाबास। अब वो कोमल छोरीन देखेर बादेर माई मधुकर नायकेर नजरे नजर भिडगी। हा। आणि अचानक नायकेरो मातो बदल। आणि मातो बदल माई 5-10 मिनिट थांबेर बादेर माई काका। हा। से तांडेवाळेन केरो, चालो रे होटो के लागो। वा, वा, वा। आणि होटो चालो केर बादेर माई से लोक विचार करे लगे। वा, वा। नायकेर अचानक हाई काय हेगो भा? हा। हा? हम तो वर जाब विचारेन जारे छा। हा। हा? आणि नायक होटो फरो केरो। वा, वा। पण केरी बोलेर हिम्मत कोनी ही। कोनी। केरी ताकत ही कोनी। कोनी रे। नायकेर मुंडा काई आवाज काढणू। हा। उ दबदबा हेतो नायकेरो। पेना हेतो। आ तो नायकेन कुटरे, नायकेन। कुटरे। काका। हा। आणि वो मधुकरेर काई वात हेगी। हा। ए मने मा भेटगी कोमल छोरी, छोरी। ओ नायकेला निंदवारी। लार लार फरिये लागो। बोल, बोल, बोल। प्रेमेरो पकड़ायो धागो। वाह भाई वाह। और अकल बंद बरड़ी, बरड़ी। प्रेम, प्रेम। नायकेर निंदा। काका, असे तराती ओ सारी रात मातेर माई एकच विचार। वा, वा, वा। हाव मूर्ती ध्यानेर माई फररी। हा। नायक उठन बेस। शाबास। भार जान देख। हा, वा। नींद कोनी आरी, नींद कोनी आरी। एक दन काय हेगो? हा, काय? एक दन लवकर उठ, हाटेर माई ओन गाठो। ए, चारी वडी आकी फरडी। हा। ओ नायकेर निंदा। हा, हा, हा। ओ नायकेर निंदा। काय हो काका? हा। एक दन लवकर उठो। वा, वा। आणि घोडे बेसगो। घोडे बेसगो। अब घोडे बेसगो तो कोणी घोडे जोरे जोरेती, जोरे जोरेती मारे लगो। वा, वा, वा। आणि घोडो काई आंग जारो कोनी। आंग हालेनी, चारी आधो तास बांध मेलो तो को छोडनी के लागो अंगाडी। आधो तास हेगो, नायक पूछे। हा। तांडेवाळ के लागो, अरे बापू तू का मारोची के लागो घोडेन? वा। पण वोरे मातेम कतच हेट टांग बांध मेलो जरा। छेनी, छेनी। टांग हेट बांध मेलो। हा। आणि वो बाईर विचार माते, छोरीर विचार मातेर माई जको घोडेन जोरे जोरे माररो। वा, वा। अरे नायक के लागो, हेट घोडे टांग बांध मेलो छी न घोडो आंग कू धासी। वा, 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 वा। आणि पच, हा, वो घोडो हाटेर माई लेगो, घोडो हाटेर माई लेगो। पण वो छोरी भी हुशार, हा, कोमल। वा, वा। बानो बदलान हाटेन आई, बानो बदलान। हाटेन आई। बानो बदलान हाटेन आई। भाई भगवान। नायकेर चालरी घाई। बोल, बोल, बोल। गरबडेती सामान भरारी, भरारी, भरारी। बरोबर भाई। ओ नायकेरी निंदा। हो, बानो बदलान हाटडी आई। हा। हाटेन आयेर बादेर माई नायक गोरे हाते पर्यंत लगेच वळख लीदो। वळख लीदो। अब गरबडेती होटो निकळी। होटो निकळी। अब होटो निकळेर बादेर माई लार लार घोडे बेसन नायक ओर पीछा करे लगो। हा। अब पीछा करे लगो, संकट आवगो करतानी कोमल छोरी विचार कीदी काका। वा, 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 वा। विचार करतानी हुबरगी आणि झोलो दिनी। एवढी आजो की अब झोलो देर बादेर माई नायक के लागो, अब शिकार सापडगी। अब शिकार सापडेर बादेर माई देखो काई संकटेर माई विचार करणू लागच। हा। हाउ देवी विचार कीदी। शाबास। आणि वो तो साटारो खेत रो। हा। वो साटार खेतेर माई घुसगी। वा, वा, वा। नायक घोडो बांधेस्तानी माई घुसगी, ओन के लागो अब काई चिंता छेनी। हा। आणि नायक भी लार लार घुसो। हा, वा। पण छोरी एके वापर माई माई घुसी आणि दुसरे वापर माई भार निकळन तांडेर वाट पकडी, तांडेर वाट पकडी। आणि काका सारी दाडो धुंडरो। वो साटार खेतेर माई नायक फररो। होटा का निराश वेगो। हा। निराश वेर बादेर माई विचार करे लगो। हा। पण अचानक काय हेगो? काय? काई भजन मंडळी वतेन जारी ती। हा। आणि वो भजन्याती ओर गाठ पडगी, भजन्याती गाठ पडगी। ए भजन करे ना घरे भजनिया। ए विचार करे ना भजनिया। भजने मन जाओ मानारा। ए भजन करे ना घरे भजनिया। वाह, वाह, वाह। ए विचार करे ना भजनिया। भजने मन जाओ मानारा। ए काका, ए भजन बाप, भजन करेवाळा भियाओ। वाह, वाह। म भी वो तांडेम आयेवाळो छूं। हा, वा नी। मन भी तमार माई भजन करेन ले जाओ। हा। हा? हा, वा। मार भी ओळख हे जाय। शाबास। सारी हकीकत के लागो। के दिनो। हकीकत केर बादेर माई सज्जन लोक दुसरेन काई वाईट मार्ग दिसायनी। दिसाय। आचे मार्गेन ले जावच। वा, वा। चाल बापू के लागो। हा। ये हमार कने साहित्य लेन तू भजन्या बणजो, भजन्या। बणजो। आणि विनंती करन कच, हा। मारी ओळख को भजनी। बोला, बोला। रूप बदलन बणो भजनी। बोलो रे। ए वात मान लीदे सारी सजनिया। भजन करे ना लड़े भजनिया। विचार करे ना लगो सजनिया। भजन वाले जाओ माना। मारी ओळख को मत केनी। रूप बदलन बणो भजनी। ए वात मान लीदे सारी सजनिया। भजन करे ना लड़े भजनिया। ए विचार करे ना लगो सजनिया। भजन वाले जाओ माना। म आऊं तो बापू। हा। पण मार ओळख केनी मत को, ओळख केनी मत को। अरे भगवान, हम तो भजन्या छा। हावन। हम दुसरेर उद्धारेर काम कररे छा। हा। आणि तोन हम काई वत मार खरायवाळ छा का? कोनी, कोनी। चाल नी बापू के लागो। हा, चाल। तोन हमाती जतरा सहकार्य होच, हा। वतरा हम करेवाळ छा। वा, वा। आणि वो भजन्यार सोबत वेगो, भजन्यार सोबत। वेगो। भक्ती भावेती स्वागत कीदे। सारी रात वो भजन लीदे। ए काई मांगे तो मांगो सजनिया। विचार करे ना लगो सजनिया। भजने वाले जाओ माना। भक्ती भावेती स्वागत कीदे। सारी रात वो भजन लीदे। ए काई मांगे तो मांगो सजनिया। ए भजन करे ना लड़े भजनिया। ए विचार करे ना लगो सजनिया। भजने मन जाओ माना। हाव, प्यारे भाइयो, हाव सामत दादारो तांडो र। वा, वा, वा। भगवानेरो तांडो र। हाव रे। सूरवीर। हा। भगवानेरो तांडो। वा, वा। आणि वत वा, भजन्यार काई स्वागत हो। शाबास। फूल माळ घालताणी स्वागत कीदे, हा। पग धोताणी दर्शन लीदे। वा, वा। आणि बापू, हा। तम आनंदेती जेवण करो, हा। आणि तमार कार्यक्रम सुरू करो, कार्यक्रम सुरू करो। सारी रात घनघोर कार्यक्रम हेगो। हाव रे। सारी नगरी प्रसन्न वेगी। शाबास। वो शब्द जादू भरे है। हा। शब्द काई साधा रेनी काका। रेनी। ई भजनेन हमार गोरमाटी टाइम पास समज लीदे। हा। भजनेन गोरमाटी जागरण गोंधळ समज लीदे। हा। पण गोरमाटी हो, हा। तम गोर छो, शूरवीर तमार औलाद छ। शाबास। आणि शूरवीरेर नाई रो। वा, वा। आज सारी कोल्हा कुत्रार औलाद पैदा वेरी। शाबास। असो मत करो। हा। आणि एक कॅसेट सांभळताणी जिंदगीर उद्धार करो, जिंदगीर उद्धार करेलो। सामत दादा नगरी प्रसन्न हेर बादेर माई। हा। आणि काई के लागो? काई केरो? ए मधुकर नायकेरो नंबर सेवक। ए वचन मांगन बांधो उगाट। वाह भाई वाह। ए कमलेरो हात देतो सजनिया। करे ना लड़े भजनिया। ए विचार करे ना लगो सजनिया। भजने वाले जाओ माना। काई के लागो? विशेष पद्धतीती काका काई हेगो? काई हेगो रे? हा? हा। वो दोई, हा। परेशानी हेगे। क्या बात? भजन करे लागे, हा। आणि मधुकर नायकेर नंबर शेवट रेगो। वा, वा। मधुकर नायकेर नंबर शेवट का रेगो? मुद्दाम लार रेगो। हा, वा। सामत दादा सेन भरभर ओल्डीन झकारो। हा, वा। तोन काई लागेल बापू मांग। हा। पण येर मनेर माई येगळी डाव र। हा। कोमल छोरीन के लागो। हा। हा, सारी तांडेवाळेन कच। वा। ए नायकणा, हा। म मांगू जको दीस काई? हा। हवा के लागो बापू। नायक वचन द, वचन। दे दिनो। वचन देर बादेर माई काका। हा। हा? वो मांगो तो मांगो, काई मांगो? काई मांगो? ए नायकणा के लागो। हा। तमार तांडेर माई जे एक हाऊ कोमल छोरी छनी, हाऊ मन दे। वोरो हात मन दे दो, वोरो हात मन दे दो। हनु केर बरोबर काका सारी लोक, हा। क्रोधित हेगे। कतेरो कुळ के लागो ई भजन्या। हा। आणि डायरेक्ट हमार देवी, देवी समान हाई छोरी, हा। वोरो हात मांगरो, हात मांगरो। अन रीस आई रे, अन रीस आई रे। कतेरो कुण कलागो? हा? अन डायरेक्ट हाई हमार छोरीर हात मांगच। वा, वा। से लोक रिशेर माई आवगे। हा, बरं। पकडो रे कलागो एन, मारा हात। हा। हानू के बरोबर। शाबास। हा? हाउन मधुकर नायक। हा। वळख लिदो, समळ घाल लिदो, समळ। घाल लिदो। अन डायरेक्ट घोडे बेसताणी होटेर, होटो वाट पकडो, होटो। पकडो। ए नायक मधुकर बेटो घोडे पर। होटो तांडे नरवाना। नायक मधुकर बेटो घोडे पर। होटो तांडे नरवाना। ओ नायक मधुकर बेटो घोडे पर। आहा। अरे, अरे भाई। ओ नायक मधुकर बेटो घोडे पर। होटो तांडे नरवाना। वाटे पर उगवल खोरी। बेडो लेताणी पाणी अन गारी। ए पाणी नगर पर बेडो घोडे पर। वाटे पर उगवल खोरी। बेडो लेताणी पाणी अन गारी। ए पाणी नगर बेडो घोडे पर। नायक मधुकर बेडो घोडे पर। प्यारे भाइयो, असे पराती वा, वा। नायक मधुकर। हा। होटो निकळो, होटो। निकळो। अब होटो जायेर बादेर माई कसेन वाटे पर कोमल छोरी भेटे झालो। हाव। काई बाई पोरी पाणी आन जारी ती, ओर माई कोमल छोरी। वा, वा। कोमल छोरीन देखेर बादेर माई मधुकर नायकेर अचानक विचार बदलगे, विचार। बदलगे। काका, अचानक विचार बदलेर बादेर माई काय हेगो? काय हेगो रे? नायकेर सारी चल बिचल वेगो, चल बिचल। वेगो। माथे पर संयम रे कोनी। हा। आणि चमत्कार वेगो, चमत्कार। वेगो। नायकेरो बिगडगो सांगो। घोडेन उधाडती बांधो। ए आकेन बरोबर बेडो घोडे पर। नायकेरो बिगडगो सांगो। घोडेन उठावेती बांधो। ए आकेन बरोबर बेडो घोडे पर। नायक मधुकर बेडो घोडे पर। काका, काई चमत्कार घडगो। हाव रे। उतरो जको माटी। हा। अचानक मातेर माई वेगळे विचार आवगे। शाबास। डायरेक्ट कोमलेर जाताणी हात पकड लिदो। हात पकडेर बादेर माई काय हेगो? हा। वत काळे रानेर माई आकेरो झाड। आकेरो झाड म्हणजे रुटीरो झाड। हा। वो रुटीर झाडे ना। हा। फेरा फरे लगो, सात फेरा। फेरा घाल दिगो। सात फेरा वेगे काका। हा। बाई पोरी चकचक देखे लग नायके साम। वा, वा। काई चमत्कार घडगो बापू। हा, वा रे। अचानक हाई काई संकट आयो। शाबास। छोरी घरे साम धासे लग, घरे साम। धासे लाग। आकेर फेरा फरताणी, हा। तो आकेर दुधेरो टीको लगाडताणी, वा। वायार गाठ बांध लिदो, गाठ। बांध लिदो। हाई वात सारी जाताणी। हा। तांडेवाळेन बाई पोरी के दिनी। के दिनी। तांडेवाळ क्रोधित हेगे, हातेर माई तलवार, लकडी। हा, कराडी, छरी लेल। वेगवेगळे हत्यार लेताणी धासते आये नायके साम धासते। आवागे। धासते आये बाजेर माई मधुकर नायक, हा, आणि सामत दादारो नायक। वा। ये दोई नायकेर माई युद्ध हेगो, युद्ध। हेगो। घनघोर वेगी रे लढाई। मधुकरेर सीता रसाई। एक कोमल धारो धार रे। मधुकरेर सीता रसाई। कोमल रोव धारो धार। नायक मधुकर। असे पद्धतीती काका, हा, घनघोर लढाई हेगी। हा बरं। आणि मधुकर नायकेप संकट आवगो। शाबास। मधुकर नायकेन संकट आवगो। हा। तलवारेती तलवार वार ढिले प पडी, सब, सब। हा। आवडा मोटो तांडेरो मधुकर नायक घायाळ हेगो। वा, वा। जमिनी पडगो। हा। सारी हाहाकार मचगो काका। वा, वा, वा। साम हाऊ मधुकर नायक प्राण छोड दिनो, प्राण। छोड दिनो। प्राण छोडे बर बादेर माई, हा, वो मधुकर नायकेर चिता रचेर तयारी हेगी। हा, बरे। कोमल छोरी छाती मातो कुटे लगी, भगवान, हा, मारो पति परमेश्वर चलेगो, पति परमेश्वर चलेगो। देखो भियाओ, हा, वतेर वत वाया लागो। हा। मालकेरो मुंडो कोनी दिटी ती। हा। आणि वोन भगवान परमेश्वर पति मान लीधी, पति परमेश्वर मान लीधी। आणि काका हमारी बाई आपली बाई 4 लिटर रोगर घालून मार नाकती पटाड देन। आपली बाई, हा, हानू मरती काई? कोनी मरती रे। बाई के लाग, म आब जीवन जगेवाळ कोनी। हा। आब म सती जायवाळ छू, सती। जायवाळ। आणि काका, हा, 10 मिनिटेर माई बाई, हा, वो चिता प उडी मार दिनी, चिता प उडी मार दिनी। वो बाई कोनी हेती, वो देवी हेती, देवी। मारो पति राज चलेगो। हा। आणि लार रेताणी म काई करू, काई करू? आणि सारी सन्नाटा छावगो। हा। आणि हाऊ तांडो वतेती दुसरी वडी लाद पडो, दुसरी वडी लाद। लाद पडो। वो तांडो लादो सारे। सारे तांडो लादो सारे। तांडो लादो सारे। तांडो लादो सारे। सारे बाबूरा। काका, हम हेते लदणिया। वा, वा। चार दाड एके ठिकाणी, हा, चार दाड दुसरे ठिकाणी। वा, वा, वा। अरे हानू फरेवाळेती। हा। फरेतीच क्रांती होच। वा, वा। फरेती ज्ञान मळच। हा, बरं। एके जागे पर पाणी जर साचण रे तो वर गटार बण जावच। हा, वा। आणि पाणी हेवतो रे तो स्वच्छ रच, स्वच्छ। रच। कारण हाऊ तांडो अंग लादगोच। हा। काई तांडो लादो सारे। ए पार गाडी बीजा ओ मालक। हा, तांडेवाळेरो बळगो मालक। सामर्थ्य वाळो सारे। अरे गाडी बीजारो मालक। तांडेवाळेरो बळगो मालक। सामर्थ्य वाळो सारे। काई तांडो लादो सारे। काका, तळची नायक हाई बापूरो नाम र। हा, वन। पण वोर सामर्थ्य वाढगे। वा, वा। वो नायकेर चमत्कार वाढगे। हा। वो नायकेर आचे काम वाढगे। वा, वा, वा। आणि नायक सामत दादा दादा बनगे। वा। सामर्थ्य। हा। म्हणजे? साम दादा। साम दादा। शाबास। कीर्ती वसी वोनी। हा? दुनियारो दुःख, दुखियारो दुःख नष्ट करेवाळो, जग उद्धार करेवाळो, वा, वा। संत महात्मा, हा। परमात्मा अवतार, औ सामत दादा। अरे, ऊ काई फक्त गोरमाटीरो देव हेतो काई? कोनी, कोनी। ऊ कोरी कोरेरो सुद्धा देव रे। हा, हा। ओर आशीर्वाद ले सारू। वा, वा। मराठा लोक, हा। मुसलमान लोक, बामणा लोक। बामण लोक आरे। वा, वा। आणि ओर माई एक बामणेर भगीरथी बाई रे। हा। ऊ भगीरथी बाईरो सुद्धा, हा। सामत दादान दुःख मिटाये सारू, वा। ओर दर्शन ले सारू सतत आणो जाणो रे, सतत आणो जाणो। ए भगीरथी बाई, बामणेर बेटी। सामत दादार गळी अंगुरार गुटी। कोण आसर पाडो जावे, मारे दादा। ओ भगीरथी बाई, बामणेर बेटी। ए दादार गळी ऊ अंगुरार गुटी। कोण आसर पाडो जावे, मारे दादा। हो, अनु करता करता भागीरथी बाई, हा, परेशान वेगी। हा। सामत दादार दर्शन लेवासु परेशान वेल। हा। आणि ऊ तांडो, हा। चार दन वो भगीरथी बाईर गामे कन र। हा। आजी लादन चले जाव। हनु करता करता बकळ दन वेगे। हा, बरं। तांडो लादन चलेगो काका सामत दादारो। हा। होटो कोनी आरो, होटो कोनी आरो। आणि एवढी भगीरथी बाईरो वय वाढगो। हा। भगीरथी बाईरो आयुष्य वाढगो। हा। आणि ओर घरेबाळ ओर वायार तयारी करे लग, वायार तयारी। आणि भगीरथी बाईरो पुरो चित्त सामत दादा पर। सामत दादा पर। वा। मारो भगवान परमात्मा सामत दादान मान लीधी। हा। मारो सब कुछ सामत दादा छ। हा। आणि म केर सोबत वाया करू, केर सोबत वाया करू। आणि वो चिंतार माई भगीरथी बाई रे लग। वा। भगीरथी बाई काय? हा। भागा बाईरो लागेनी मन, मन, मन रे। ए वाडरी मरावरी। बाई जानकी दी बाई, जंगले माई। भागा बाईरो लागेनी मन, मन, मन रे। ए वाडरी मरावरी, सन, सन, सन रे, सन, सन, सन। काई जानकी दी बाई, जंगले माई, देवी दी आई रे, सन, सन, सन। काय हो काका, भागाबाईर उमर वाढगी। हा, बरे। हा? हा। वय वाढगो। हा। अन घरेवाळ वायार तयारी करे लग जन। भागाबाई परेशान वेगी, परेशानी। वेगी। आणि सामत दादारो तांडो लादन होटो कर आवच। ओर वाट देखे लग, वाट देखे लागी। ए तांडो लादन ए कर आवच। वा भाई वा रे। ओ भागाबाई रे, धारो धार रोवच। बोल साव बरायो रे, बोल, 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 बोल। कती मन लागेनी, कती चित्त लागेनी, आयुष्य वाढगो। आणि बाई जंगलेर माई जातानी भगवानेर आराधना करे लाग, आराधना करे लाग। अब कौन कहता है भगवान आते नहीं? वा, वा। काका, हा। कुण कच भगवान आयेनी? आवच, आवच। आने वो शबरीर नहीं बलावणू लागच। वा, वा, वा। कौन कहता है भगवान खाते नहीं? नामदेव का तीरा कोई खराते नहीं। हा, वोन वसो भक्तीती तन मन धनेती भगवानेन हाक मारणू लागच। वा, वा। आणि खरो देवी रूपेर अंतरात्माती भगवानेन हाक मारी। वा, वा। वत देवी प्रकट वेगी, देवी प्रकट वेगी। देवीरी भेट वेगी सरे। वा भाई वा रे। माती वाया करन धाई घरे। माई कळवो करत रे। जन, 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 भागा। ए हळरी उमरावरी सन, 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 काई ध्यान कीधी बाई, जंगले माई, तेरी वीर आई रे, धन, धन, धन। ए बाई रा बेटा, जंगले रे माई। माती वाया कराला, मन भेरी जगाई। माई कळजो करत रे, जान, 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 भागा। काई ध्यान कीधी बाई, जंगले माई। ओ, काका, हनु करता देवीर चमत्कार सारी, हा। सामत दादान कळगो। वा, वा। आणि सामत दादार घर, हा। दुसर दसमा बाई भेटली। हा, वा। धर्मपत्नी, हा। वायावाळ धर्मपत्नी। हा। दसमा बाईन सारी हकीकत घर जाताने सामत दादा केलागो। शाबास, शाबास। अब सामत दादा दसमा बाई हेती देखो हेती ओन एक मोट छोरी बी र। हा। हा? हा। एक बेटी र। हा। आणि काका हो, हा। आणि वसे परिस्थितीर माई, हा। हाई बाई काई कच, माती वाया करणं। वा, वा। कुकरिये वाया? हा। वोडन सोगो, वोडन। सोगो। पण धर्मपत्नी दसमा बाई कच, ए, हा। पतिदेव। काई है? कोण काई है? वा। अरे तार अर्धांगिनी छू। हा, वा। तापर कोणसो संकट आवगो? हाई मन केद। मन केद। हा। तार संकट निवारेन म बेटी छू आता। वा, वा, वा। हा? मारे पति राजा पर संकट आणू। हा। आणि म हानू आनंदेम रेवणू। मारो कळजो तुटरोच, कळजो। तुटारो। सारी हकीकत केर बादेर माई दसमा बाई। हा। तयार वेगी। वा, वा। काका, हा। जर हानू आपण जर दुसरी पत्नीर वात करते तो काई अवस्था हे जावती? आपण घरे मज रेते ती कोणी? चेपले, चेपले ती, हा। मुंडो झुडती काका। वा, वा। पण वो देवी हेती। हा। वो पति परमेश्वरेर आराधना करेवाळ साक्षात देवी रूप। हा। आणि वो सारी हकीकत तांडेन के लागे, तांडेन। के लागे। तांडेन केर बादेर माई तांडेवाळ सुद्धा मानगे। हा। ए तांडेवाळ दा माया लगाए। वा भाई वा। ए गाडी पर बेटा नदनी लगाए। ओ घुघरा वाजता रे, धान, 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 भागा। हा, काई ध्यान कीधी? हो, काका, असे पद्धतीती, हा। वो वाघाबाईरो, हा। वाया लागो, हा, वाया लागेर बादेर माई। हा। वो जो कोणी आनंदेती सारी वतेती गाम छोडतानी तांडो दुसरी वडी लादगो, दुसरी वडी। लादगो। अब दुसरी वडी तांडो लादो तो लादो कत? हा। पांचाळे नगरी। वा, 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 वा। पांचाळ नगरी माई तांडो लादगो। हा, वा। पांचाळ नगरी कत छ? हा। तालुका सिन्नर। हा। जिल्हा नाशिक। वा, वा, वा। वटांगळीती 6 किलोमीटर कन। हा। वो पांचाळ नगरीर माई तांडो लागो, नगरीर माई तांडो। लागो। वा, वा, वा। हा। वो स्वर्ग नगरी। हा। काय हेगी? हा। मुकाम पडगो रे पांचाळ नगरी मा। हा, गाता वेगो रे पांचाळ नगरी मा। ए मुकाम पडगो रे। अरे मेरे काका। ए दिल मरना के गवडी ढोरन। वा भाई वा। ए लढाई। रो लोई रो पुरे। काका, हा। असे पद्धतीती पांचाळे नगरीर माई, हा, संकट आवगो। वा, वा। अचानक मत भील समाजेर लोक रच। हा, वा। भील लोक, हा, सामत दादार गौधनेप हल्ला किदे। वा, वा, वा। गौधनेप हल्ला करेर बादेर माई, हा, सारी गावडीरो पटार पाड नाके, हा, काका। गावडी मार नाके रे। हजारो गावडी गौ माता मरण पडगी, मरण पडगी। हाई बात, हा, सामत दादार कानेप चलेगी। वा, वा। पांचाळे नगरीर माई सामत दादार सारी नगरी लोक, हा, हातेर माई लकडी तलवार लेताणी के लागे, भील लोक, हा, काई सत्यानाश कर नाके हमार बापू हो। हा। आणि युद्धेन तयार हेगे, युद्धेन। हेगे। घनघोर लढाई हेगी। हा, बरं। युद्ध हेगो। हा। आणि सारी भीलेरो मुर्दा पडगो, मुर्दा। पडगो। आणि काका, हा, अरे साक्षात भगवान सामत दादा, हा, बरं, देवेरो अवतार। हा। आणि वोर बरोबर ये राक्षस काई टिके? कसेन टिके वा? ऊ टिके। हा। वोन हिम्मत लागच। वा, वा। वोन भक्ती लागच। हा। वोन शक्ती लागच। हा, बरं। आणि सामत दादा कन तो सारी सामर्थ्य हर। हा, बरं। आणि वसे पद्धती युद्धेर माई सारी भीलेरो मुर्दा पडगो, मुर्दा पडेर बादेर माई। हा। काका, हा, काई हेगो? काई हेगो रे? ए सामत दादा कन जान दिटो। भगवान। ए गोरे गोरे न छाती मातो कूटो। ए हाहाकार माजगो। काका, हनु करता करता सामत दादा। वाह। युद्ध संपगो। हा, वाह। युद्ध संपेर बादेर माई नजर फेरो चारी वडी। हा। सारी गौधनेरो पठार। वाह, वाह, वाह। सारी गावडीरो लोईरो पूर। हा। लोईरो पूर चालरो। हा। आणि वसे पुरेर माई सामत दादा परेशान वेगो, परेशान। वेगो। आणि एके प्रेमेर गौधने पो हात मेलताणी ऊ जकोळी प्राण छोड दिनो, प्राण। छोड दिनो। आणि प्राण छोडेर बादेर माई काका, हा, वोता हाऊ नगरी अमर वेगी, अमर। वेगी। गोपीचंद बापू। हा। गोपीचंद बापू। हा। वो ये सारी नगरीरो उद्धार करे सारू, हा, वत भव्य मंदिर बांधेरो स्वप्न दिटो। हा। अहोरात्र सामत दादार सेवा किदो। हा। वो गोपीचंद बापूरो सुपुत्र, हा, रतन चव्हाण साहेब। हा। वो वत एक भव्य वटांगडीती 6 किलोमीटर कन पांचाळे नगरीर माई भव्य मंदिर बांधेरो सपनो देखरेच आणि हाऊ सपनो पूर्ण हेरो, हाऊ गतीती काम सुरू हेरो, गतीती काम सुरू वेरो। सारी समाजेरो आशीर्वाद मळरो, आशीर्वाद मळरो। आणि वत वसे पद्धतीती काय हेगो काका? राणी, सामत दादा प्राण छोडेर बादेर माई राणी परेशान वेगी। हा। दोई राणी दारो दारा बाजी माता। ए दोई राणी बाजी माता। ए दगमा बागा दोई बाईरो। ए जीवने माई वेगो अंधारो। काका, हा। वो दोई दसमा आणि भागा, हा। दोई पतिव्रता पत्नी, हा। स्वर्ग वो चितार माई जीव दे दिनी, जीव। दे दिनी। आणि अमर बणगी, अमर। बणगी। वसी पतिव्रता बाई बणो। हा। आणि ई कॅसेट सांभळताणी तमार जिंदगीर उद्धार करो, उद्धार। करलो। एक हाई कॅसेट काढे सारू। हा। हमार ये बापू, हा। हरिभक्त परायण रतन चव्हाण, वा। रतन चव्हाण साहेब, ये सारी कॅसेटेर खर्च किदे। हा। आणि अतराज कोनी, वो पंचाळे नगरीर माई भव्य मंदिर बांधेरो स्वप्न देखताणी, ओन अहोरात्र वो सेवार माई तळमळ छ आणि काम सुरू छ, काम सुरू छ। पछे कॅसेटे सारू हमार जे सारी जे हे मंडळ छ, ये मंडळे माई रतन गोपीचंद साहेब, ये हमार बापू महान कलाकार, ये कॅसेटे सारू उपस्थित वेगे छ। ओर बरोबर दगडू महाराज, लाडजळगाव, वो बापू सुद्धा आता उपस्थित वेगे छ। ओर नंतर हमार हरिभक्त पारायण भगवानगडेर रेवा, ये सुद्धा ये कॅसेटे सारू महान हमार आशीर्वाद लार छ वनूर पुटे लार। ओर पाठोपाठ हरिभक्त पारायण सारी दुनिया वळखच जेन गारटेंबीर हमार गोविंदजी महाराज, वो थाळी वजाताणी आत सेवा कररे छ। ओर पाठोपाठ सेम महत्वेर सारी भारत देशेर माई हाहाकार करेवाळ हमार ढोलकी वादक ज्ञानेश्वर माऊली, साक्षात भगवानेरो रूप, वो ढोलकी वजाताणी तन मन धनेती ये कॅसेटेर माई सेवा कररे छ। ओर पाठोपाठ सेपरेट नंगारा वजायन सारी भारतेर माई आब कला सादर कररे छ कोणी हरिभक्त पारायण बळीराम महाराज सेवागडेर, वो तबला वादक छ। आणि ओर पाठोपाठ हमार जे मेन आता काका, ई काका भतीजेर जोडी, वो माई, हमारो काका एक हरिभक्त पारायण अर्जुन महाराज राजेगामे वाळो, जीवेर रान करताणी साक्षात जीवतो संत केन हरकत छेनी। आता वो झांज वजाताणी सेवा कररे छ। ओर पाठोपाठ दुसरो हमारो वसेज तरारो सारी भारतेर माई काम करेवाळो काका नागुरावजी महाराज, आता झांझरी वजारो बरोबर झील भी कररो। ये सेर आशीर्वादेती हाई कॅसेट आता सुरुवात वेरी छ बापू। आणि असे पद्धतीने ये शब्द कोटी कोटी रुपयार छ, तम सांभळो आणि तमार जिंदगीर उद्धार करलो, उद्धार करलो। कॅसेट निर्माता सेम महत्वेर वात भाई दिनेशजी जाधव, ये हमार हमेशाती प्रेम, हमा प्रेम करेवाळ, वो भी ये कॅसेटे सारू अहोरात्र मेहनत लिदे, परिश्रम करताणी बरोबर आता जीवेर रान करताणी सारी सेटिंग किदे, वनूर सुद्धा लाख लाख आभार मानाचा। आणि से बंजारा समाजेन पुन्हा पुन्हा डुप्लिकेट कॅसेटेती सावध हे जाओ, ओरिजिनल कॅसेटे सांभळो, एक एक शब्द कोटी कोटी रुपयार छ, शब्द मातेर माई भरो आणि जिंदगीर उद्धार करो, जिंदगीर उद्धार करलो। अतरा बोलताणी हाई 2013 माईर मार कॅसेट म आता समाप्त करू छू। जय गोर, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। बोलो सेवालाल महाराज की।